आयिल्यम्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। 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 ॐ सर्वराजाय विद्महे
महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषः प्रचोदयात्। ॐ सर्पराजाय विद्महे महारोचनाय धीमहि
तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्। ॐ सर्वराजाय विद्महे महारोचनाय धीमहि तन्नो आश्लेषप्रचोदयात्।